بندت ايوا پرجام ابھی سرگن لوگن جیدی یوگ ننا جگے دنجنو دی یو جین میمم ویدا اتحینم باجر ردھی کامہا یتان یبت میمو بددھی تتو مید ایتا مردھی ماردھو يا ميدم هاجر رثا ايدام رثي مرثودي يا ميدم هاجر رثا يوغ ننا جيكي تنجنوتي يو جينا ميغم ميدا اتاهي ننغو بدو بارشنا بشوغا مها بانتم ايبا جيكي پنجا پورستاد پنجا دکشنتا پنجا پشجاد انجو اترتا ایک آمد یہ تدو ویسا سہسرم پشون پراپنود پرسہسرم پشون آپنودی یوگ ننا جگے دنجنو دی यो जीनमेवं वेदा अथहैनं प्रजापतिर्ज्येष्ठकामो यशस्कामः प्रजननकामः त्रिवृतमेव जिज्ञे सप्तपुरस्तात् तिस्रो दक्षिणतः सप्तपश्चात् तिस्र उत्तरतः एकां मध्ये ततो वै सप्रयशो ज्येष्ठमाप्नोत् एतां प्रजातिं प्राजायत यामिदं प्रजाः प्रजायन्ते त्रिवृद्वै ज्येष्ठ्यं माता पिता पुत्रः त्रिवृत्प्रजननम् उपस्थो यो निर्मध्यमा प्रयशो ज्येष्ठमाप्नोति एतां प्रजातिं प्रजायते यामिदं प्रजाः प्रजायन्ते योग निन्ना जिगे दन्जिनुते यौ जेनमेवं वेद अथहैनमिन्द्रो ज्येष्ठकामः ज्येष्ठमगच्छत् ज्येष्ठ्यं गच्छति योग निन्ना जिगे दन्जिनुते यौ जेनमेवं वेद अथहैनमथावादित्य स्वर्गकामः प्राचीरेवोपदधे ततो वै सोऽभिः स्वर्गं लोकमजयत् अभि स्वर्गं लोकं जयति योग निन्ना जिगे दन्जिनुते यौ जैनमेवं वेद स यदीच्छेत् तेजस्वी यशस्वी ब्रह्मवर्चसे स्यामिति प्रागाहोदुर्भिज्ञादुत्सर्पेत् येयं प्रागात् यशस्वती सामा प्रोर्णोतु तेजसा यशसा ब्रह्मवर्चसेति तेजस्येव यशस्वी ब्रह्मवर्चसे भवति अथ यमीच्छेत् भूयिष्ठं मे श्रद्धभिरन्य भूयिष्ठा दक्षिणालयेयुरिति दक्षिणासु मीयमानासु प्राच्येः प्राच्येः प्राचीजुषाणाये त्वाद्यस्य स्वाहेति श्रुवेणोपहत्याहवनीये जुहुयात् भूयिष्ठमेवास्मै श्रद्धधते भूयिष्ठा दक्षिणानयन्ति पुरीशमुपधाय चिदिग्लुप्तिभिरभिमृश्य अग्ने
अग्निम् प्रणीयोपसमाधाय चतस्र एता आहुतिर्जुहोति त्वमग्ने रुद्र इति शतरुद्रीयस्य रूपम् अग्ना विष्णो इति वसोर्धारायाः अन्नपत इत्यन्न होमः सप्तमे अग्ने समिधः सप्त जिह्वा इति विश्वप्रेहोता नो अध्वरे वागे सन्वर्णीयते देवो देवेषु यज्ञियः परित्रिविष्ट्यध्वरम् यात्यग्निरधिरिव आदेवेषु प्रयोदधः परिवाजपतिः कविः अग्निर्हव्यान्यक्रमीत् तथा द्रत्नानि दाशुषे योगिताम् ब्रह्मणो वेद अमृतेनामृताम् पुरीम् तस्मै ब्रह्मज ब्रह्मज आयुः कीर्तिम् व्रजान्दुः श्रियः कान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनाम् श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् ॐ वेङ्कटेशाय सिङ्गारमो गुरुदवु सिंगार मोरी टीवी चित्त ज गुरुदवु संगति जो चेरु निन्नु सास मुखा सिंगार मोरी टीवी चित्त ज गुरुदवु संगति जो चेरु
పరగ కోనేటిలోన పసిటి మేడానుంది పరగ కోనేటిలోన పసిటి మేడానుంది అరిది ఇందిరయు నీవు ఆరగించి పరగ కోనేటిలోన పసిటి సరవినోలాడు నీకు సాస ముఖ సింగార మోరితి పీ గరిమ శ్రీ వెంకటేశ కన్నుల పండువగా సరవినోలాడు నీకు సాస ముఖ నలుగు
నిన్ను ముదముతో పాడేరు. హిందే సుజను మావు హే